રાસ પંચાધ્યાયી એ પંચ પ્રાણ છે અને ગોપી ગીત એ ठाकुरजीનો श्वास है। आइए केवल गान करके फिर आगे चले। अगर समय रहा तो कल मैं फिर गोपी गीत के ऊपर थोड़ी कथा करूंगा। अभी गान करें। गोप्या ऊंचू जयति तेधिकं जन्मना व्रज श्रयत इंदिरा शश्वदत्रहि दयित दृश्यता दीक्षिताविता स्वैधृता सव स्वां विचिन्वते शरदुदाशये साधुजात सत् सरसि जोदर श्रीवृषांगशा सुरतनाथ के शुल्कदासिका वरद विघ्नतो मेह बिंबद विष जलाप्या व्याल राक्षसा वर्ष मारुता वैद्युता नला विषमयात्मजा विश्वतो भया वृषभते वयं रक्षिता मुहुः न खलु गोपिका नंदनो भगवान अखिल देहिना विघ्न साधितो विश्वभूतये सत् उदेवा साम्प्रतां तुमे विरचिता भयं कृणिदुर्यते चरणमीयुषां संसृतिर्भया कर सरोज कान्तकामदं शिरसि देहिनः श्रीकरग्रहम् व्रज जनातिहान वीर योषिता निज जन स्मय वंश न स्मितम् सखे भव किं करिः स्मनो जलरुहाननं चारुदर्शय प्रणत देहिना पाप कर्षणं तृणचरानुगं श्रीनिकेतनम् फणिफणार्पितं ते पदाम्बुजं तृणुकुचेषुनः तृन्भिलक्षयम् मधुरया गिरा वल्गुवाक्या बुध मनोज्ञया स्तरे क्षण विधि करी विमा वीरनुहति अधर सीधुना प्यायस्वय तव कथामृतं प्राप्त जीवनौ कविभिरीडितं कल्मषापहम् श्रवणमङ्गलम् श्रीमदाततं भुवि गृह्णन्ति ते भूरिदा जनाः प्रहसितं प्रिया प्रेमवीक्षणं विहरणं च ते ज्ञानमङ्गलम् रहसि संविदो यारदि स्पृशः कुहकुलो मनः शोभयन्ति चलसि अजव्रजा चारुदं पशुं नलिन सुन्दरं नाथ ते पदम् शिवतृणाङ्कुरे सीदतीतिनः कलिलतां मनः
कामकम् अनरजस्वनं दर्शयन्मुः मनसि नः स्मर वीर्यच्छसम् प्रणतकामदं पद्मजार्चितं धरणिमण्डलं ध्येयमापदि शरणपङ्कजं शन्तमं च ते रमणनः स्तने कर्यपालिदम् सुरतवर्धनं शोकनाशनं हरितवेदुचुम्बितं तरनागरी विस्मरन् नृणाम् इतरवीरस्तेधरामृतम् अटति यद् भवान् वनिहि काननं त्रुटिर्युगायते त्वामपश्यताम् कुटिलकुन्तलं श्रीमुखं च ते जड उदीक्ष्यतां पद्मपददृशाम् मतिसुतान्वया भ्रातृबान्धवान् गतिविलिङ्गते च्युतितागता गतिविदस्तवो गीतिमोहितः पितव योषितः कस्त्यजनिषि रहसि सौमिनं रुच्छयोदयं काननं प्रेमवीक्षणम् बृहदुरः श्रियवीक्ष्यधानुते मुहुरतिस्पृहा मुह्यते मनः व्रजजनोपसा व्यक्तिगङ्गते रुधिनहन्त्यलं विश्वमङ्गलं यजमनाचल स्पृह आत्मना स्वजनयदृशा यन्निषूदनम् यत्ते सुजातचरणाम्बुरुहस्तनेषु भीतासने प्रियदधि मयि कर्कशेषु तेन मनसि तत् यत्तेन किंसि कुर्पादिभिर्द्रवद्भिर्भवदाम्युषाणः